नीलकमल सिंह के पहला सावन के गाना आ गई बा। इ गाना इतना ब्लास्ट होखे वाला बा कि तू सोच ना सकेला लोग। काहे कि नीलकमल सिंह जब भी गाना गावेला मार्केट में इनकर गाना वायरल हो जाला और साइलेंटली, हालांकि बोले कुछ ना कोनो इवेंट करे ना कुछ नहीं करे कि नीलकमल सिंह जब भी गाना गावेला मार्केट में वायरल हो जाला। इ गाना में फ्री डांसर बड़ी सृष्टि उत्तराखंडी, नीलकमल सिंह के साथ जब भी सृष्टि उत्तराखंडी नजर आवेली गाना ब्लास्ट होकेला। आ इ सावन के बोल बम के पहला गाना है नीलकमल सिंह के, जोन गाना के शिव की बारात। और गाना के लिखे बड़े आशुतोष तिवारी और म्यूजिक डायरेक्टर बड़े शुभम राज। भाई नीलकमल सिंह भोजपुरी इंडस्ट्री में एक ऐसा कलाकार है जो कि भोजपुरी के हर एक घर में बजता है, ना जात पात कुछ नहीं करता है, सिर्फ गाना गाने से मतलब रखता है। कोई भी जात को सपोर्ट नहीं करता है, ना कोई अपने जात को सपोर्ट करता है, लेकिन गाना जब भी गाते हैं नीलकमल सिंह वो वायरल होना निश्चित है। क्योंकि इनका एक गाना है सारेगामा हम भोजपुरी चैनल से, जिस गाने का नाम है शिव की बारात। और ये बोल बम का गाना है और बोल बम का गाना आते ही ट्रेंड करने लगा। भोजपुरी के तमाम सुपरस्टार जितना अपना आपके माने वाला बन जाए सुपरस्टार, सिर्फ देखते रह गए और नीलकमल सिंह बाजी मार दिलन। इतना ब्लास्ट इनकर गाना बाई कि एक बार भैया सुनबो तो एकदम तार दिल खुश, जौन कि 3 मिलियन पहुँच गए एक दिन में नीलकमल सिंह के। भाई बवाल बहुत ब्लास्ट गाना बा। ये फर्स्ट गाना है नीलकमल सिंह के, वो सावन बोल बम के। भाई दिल छू लेना नीलकमल सिंह। और ऐसा के ब्लास्ट मार्केट में गाना लाओ। आशुतोष तिवारी के जितना तारीफ करन भाई उतना कम बा। काहे कि गाना ऐसा लिखत हन, ऐसा नीलकमल सिंह के लिख के देत रहन कि मार्केट में बाजल अनिवार्य बाटे, महाकाल की कृपा बाटे एकरा पर। ऐसा गाना लिखत हन नीलकमल सिंह के जौन आवाज़ अपन ओकर में पिरो देत रहन, तो भाई बिहार में तो एकदम ढिंढोरा पिटेबे करी। बिना प्रचार कइले गाना ट्रेंड करे लागल तो ओकरा के स्टार मनब। इवेंट 10 गो करब, ही करब, हो नहीं करब, अपना मने जेकर गाना वायरल हो गेल तो समझे कि भोजपुरी इंडस्ट्री के लाल बा, लाल।